ए महाराज, दोनों में से केकरा के पसंद कइनी हो? हई चश्मा वाला बउआ के। चश्मा वाला तकबो ना करो ओकरा पर, बहुत कीमत बा ओकर, रउआ से ना किनाई। काहे ना किनाई हो, कोनो हीरा मोती हवा का हो दलाल जी? कथी कह के बोलेले रहनी, चुप काहे बानी? ए महाराज, हम कथी कही हो? हम तो पहले ही बतैले रही कि लड़का हीरा बा लेकिन थोड़ा समता बा। हीरा ई तो पूरा जीरा लौकता, तेल में छेवकल। काहे बोला तारा हो? माना तनी भाई तोरा करिया बा, लेकिन हमनी के पास धन संपत्ति की कमी थोड़ी है बा। तोर बहनी हमारे घर में आई नु तो राज करी राज। बात सही बा पद्मेश्वर जी, राउर बेटी ये घर में आई तो राज करी राज, एमे कहीं से काटे वाला बात नहीं खे। अरे ये लोग खानदानी नु बा। हाँ हाँ, हम पकड़ का झाट वालो खानदानी बा। महाराज लइका पसंद बा तो बोलू, बात आगे मैं बढ़ो। ना पसंद बा सेव बोलू, लेकिन लइका करिया बा कह के बेइज्जत ना करू। लइका फेकल नहीं के हमर। हाँ सोच ला, रोज हमरा घर में खस्सी मुर्गा मच्छाड़ी बनले, खाए पिए में दिक्कत ना हुई रारू बेटी के।